करत हव। टेलर मन के काम भी, चाहे बरसात हो, पानी गिरे, कुछ भी हो, टेलरिंग काम रुकना नहीं चाहिए। जैसे मोर ब्लॉग नहीं रुके, वैसे माँ टेलरिंग काम नहीं रुके। नो, अतका पानी गिरा संगवारी हो, मोबाइल में पता नहीं चलत होही, लेकिन तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत है मोर आज के एक नया ब्लॉग वीडियो में। चैनल में नया हो, चैनल ला सब्सक्राइब करू, बेल आइकन के बटन क्लिक करे बर मत भुलाऊ। तो संगवारी हो, बैकग्राउंड ला आप मन ध्यान मत दो, ठीक है? अभी ना मैं अपन घर के पुराना घर साइड हूँ और नया घर ओती हवे। त एती मम्मी का सिलाई वगैरह करथे। तब के संगवारी हो, बाहर के मतलब कि आदमी मन ह कोन कैसे रहिथे, ये सब रहिथे ना, त एकर सेती मम्मी ह वो साइड नहीं लेगे, अपन कस्टमर मन ला यहीं तक सीमित रखथे ना मम्मी। नो। कोन कैसे, कोन कैसे नहीं, मेन बात ये है कि अंदर में अंधियार रहिथे, यहाँ उजाला रहिथे। हाँ, वो भी है। दोनों चीज है संगवारी हो, जो ये बोला तो भी सही है, काबर कि एती खुला टाइप के है ना, ये देखो ऐसे खुले है त अच्छा से दिखथे मोर माँ ला। अब आप मन ला बताए रहो, चश्मा लग गए मोर माँ ला। त ए डहान दिखथे मोर माँ ला, अंदर में काहे अंधियार अंधियार लगथे संगवारी हो। और जब इतना बड़े घर है त यूज करना चाहिए ना घर के, त एक सेती इही डहान करथे। और देखो दू दू ठन मशीन है, मगर एक ठन ए दे, एक ठन ए दे। ए वाले मशीन मोर हरे, ब्लॉग में दिखाए रहूँ आप मन ला, जो कि एकदम बेकार चलथे ना माँ। मोर माँ ना संगवारी हो, एक एक हफ्ता चलाथे, एक हफ्ता एला चलाथे, एक हफ्ता एला चलाथे, काबर कि एला चलाही ना संगवारी तो फ्री हो जाही मशीन ह, चलात रही त। और काहे अभी मैं पढ़ाई वढ़ाई करत हूँ, तभी मतलब सिलाई वगैरह में ध्यान नहीं है, तेकर कारण अभी नहीं सिलत हूँ। बाकी सीखूँ संगवारी हो, और ब्लॉग आ जाही जब मैं सीखूँ तब सिले लगहूँ, तब सिल डालथों संगवारी हो, लेकिन ना एकदम प्रॉपर फिनिशिंग से नहीं सिल पाऊँ। अपन कपड़ा वपड़ा ला फिटिंग विटिंग थोड़ा बहुत कर लेथों, तब बोल माँ ला करवाथों, काबर कि अपन पर भरोसा नहीं है मोला। हाँ संगवारी हो, सिले हे, मैं दिखाहूँ आप मन ला कभी, करे सूट ला सिले हे। अभी बॉबिन भरत देखो एला। चलिए भर। मुँह में टेका संगवारी हो, हम दे हवे, ये देखो। लेकिन ना चले नहीं, का बताबे, नया मशीन लेना बेकार है। आप मन सेकंड हैंड ला लूहू, नया ला कभू मत लूहू, नया लूहू पछताहू बहुत ज़्यादा। महंगा मशीन लेबे संगवारी, ढंग से चले नहीं। और माँ के मशीन इतना हाई स्पीड चलथे कि काई बताओ, भले का असन बजथे माँ? जनरेटर। जनरेटर असन बजथे संगवारी हो। बहुत दिन के हरे मशीन है, के साल हो गई ना तब बोले मशीन? 50 साल हो गई संगवारी हो। मोर बड़ी मम्मी है, हाँ हो गई है। मोर बड़ी मम्मी है ना संगवारी हो, मोर मंझली वाले एक ठन बड़ी माँ है, ओकर काकी सास के दहेज में आए रहिस, मतलब समझ जाओ ओकर सास टाइप के रिलेशन, तो ओकर दहेज में आए रहिस हवे। तो ओ चलइस ओकर बाद ओ टाइम में ना मम्मी सेकंड हैंड ले रहिस हवे, तो सेकंड हैंड ही लेना चाहिए भाई, जो सेकंड हैंड है वो अभी तक चलत है, और नया ले हन एले एक साल नहीं होए ढंग से। ते ह पूरा बिगड़ाहा असन चलथे, 5 साल वारंटी दे हे, लेकिन सिर्फ एकर सर्विस, एकर मशीन वशीन के नहीं, मतलब जो वो बनाही ना ओकरे बस दे हवे ने, और बाकी मशीन वशीन लगाही ना त हमन देबो पैसा ओकर, ऐसे वारंटी दे हे एकर 5 साल के भी। लेकिन हमन एको घाव नहीं लेगे हन, काबर कि संगवारी हो दूरिहा में रामनगर में हवे, त लेगे बर कंझट लगथे, त मम्मी ना खुद ही निकाल के 10 बार निकाले लगथे, पूरा निकाल के ना बनाथे, तब जाके मशीन चलथे, बार बार धागा फंसथे। यही कारण है नया मशीन के, और लेना भी नहीं चाहिए अभी आज के डेट में नया मशीन। और बाकी मोर भाई अभी नाश्ता बनात हे, और अभी हमन खाबो, बहुत भूख लगत रहिस, काबर कि संगवारी कल हमर घर बन गए रहिस मोमोज, और पापा ला दे रहिस समोसा, तो उतना बेर तो पेट भर गए रहिस हे, लेकिन चावल नहीं खाए रहबे तो सही बात है कि ना सुबह कन भूख लगथे, वो हमू मन ला लगत हे। अभी भाई बनात हे खाना, और मैं एक कन सब्जी खा लूँ तो मोर पेट थोड़ा थक गई है। भाई, भाई। का? काबर? त ते का बोलत हस या? भाई नहीं बोलस? ये तो इतने प्यार से। तो संगवारी हो, भाई नहीं कबे तक अब भैया थोड़ी कबे, मोर से छोटे हे, वो 5 साल के छोटे हे मोर भाई हा। ये ह मोर से के साल छोटे हे? नहीं, अभी नहीं बता संगवारी हो, कोई ब्लॉग में, अच्छा ब्लॉग ला बताबो, ठीक है? तो आप मन बने रहो ब्लॉग में, बहुत लंबा हो जी, फोकट बोर हो जाओ आप मन। अब अभी मैं पढ़त हूँ। तो आगे मिलथन संगवारी। तो संगवारी फाइनली रेडी हो गए। रेडी का होना है भैया, अब तक गर्मी में कौन क्रीम पाउडर लगाही? नहीं लगाहूँ, थोड़ा सी टूरी मन के जाना तो। और जस्ट अभी अपन बैग वैग ला पकड़हूँ, सिर्फ पानी बॉटल धरना है, कुछ तो पकड़ना नहीं है आज मोला। अउ स्कार्फ लगाहूँ बस। स्कार्फ भी नहीं लगाहूँ, नहीं तो बहुत गर्मी संगवारी हो, का ही बताऊँ, स्कार्फ लगाना ही चाहिए मोला तो। अउ स्कार्फ नहीं लगाना जब तक, देखो फ्रीजर में डाले हूँ पानी एकदम, ताकि कॉलेज जात तक ठंडा हो जाए। हमर गाड़ी चालू नहीं होवत हे संगवारी, तेकर सेती गाड़ी नहीं निकाले हूँ। तो संगवारी हो, बाकी स्कार्फ वगैरह बांधथों, ओकर बाद संगवारी फाइनली रेडी हो गए, चलथन अब। अउ संगवारी हो, आज ना हमर मन के एग्जाम ड्यूटी लगे हे कॉलेज में, तेकर सेती जावत हन आज कॉलेज। बाकी बने रहो, गाड़ी निकल चुके हे, गाड़ी निकाल चुके हे और वही लगाथन गेट ला, ओकर बाद देखथन ये टूरी का करत हे। विदा करे बर आत मन। तो संगवारी फाइनली अपन सहेली कॉल करथों और ओकर बाद मिलथों। फाइनली आहना घर में आ गे हूँ, आहना एकदम रेडी होवत हे चाव से। चाव से नहीं रेडी हो रही है भाई, बाल मेरा गीला है। हाँ। अब आगे संगवारी कर घर आहना के। पापा मेरे सो रहे हैं। एकर पापा सोवत हे, एकर बहिनी अभी नहा के आई है और मैं हो गई हूँ रेडी। एकर आहना के दादी हरे। ये आहना हरे अउ ये मैं हरे। तो संगवारी फाइनली बने रहो अपन ब्लॉग में, दिखाबो अपन कॉलेज जाए के बाद। और हमारे सहेली मन आने वाले हैं। पता है तेरे को एक कमेंट किए थे। क्या? संगवारी फाइनली हमन आ गए हैं, देख सकते हो। और आते साथ एकदम आईना देखे लग गए लड़की मन के सबसे। और हमारे संगवारी को दूसरा जगह पर नहीं दिखाऊंगी। संगवारी आईना कहाँ रखे लगे रहते आप मन जानते हो, बताए के जरूरत नहीं है। समझने वाले के लिए इशारा काफ़ी है। समझदार हो आप लोग। बाकी संगवारी बने रहो ब्लॉग में, कोई नहीं है, सिर्फ हमन हन। ये बेचारी के बाल ऐसे ही रखना रे, सूख जाएगा, बांध के मत रख। फिर सूख तो जाएगा भाई, लेकिन फिर मेरा बाल ऐसे झुंगुर टाइप का। मेरा भी तो वैसे ही होता है धोने के बाद, तेल लगाती हूँ तो ठीक रहता है। थोड़ा देर ऐसे ही रखती हूँ, फिर बांध दूँगी। संगवारी बने रहो ब्लॉग में, दिखाऊँ सब। और ये हरे संगवारी हो सर के लैब, मतलब कंप्यूटर लैब हरे हमर कॉलेज के। और बाकी हमन दोनों झन आ गे रहेन यहाँ। तो गाइस, ऐसे ही बने रहिए हमारे ब्लॉग में। हम लोग आ गए हैं एग्ज़ाम ड्यूटी परफॉर्म करने। हम खुद बच्चे हैं फोर्थ सेम के, लेकिन हम अभी exam duty as a teacher बोल सकते हो आप लोग, लेने आए हैं। आप लोग की भी ना लेने, इसलिए बने रहिए हमारे ब्लॉग में। बाय बाय। संगवारी हो, सबसे पहली बार आऊँ मैं, बहुत डर लगत हे, जेकरे संग जाहूँ भाई। ये मेरा सेकंड टाइम है। मोर पहला बार है संगवारी, मैं काहे मोर पूछे भी नहीं, काबर कि थोड़ा बिजी रहता हूँ। फिर भी पूछे, मैं नहीं आने वाला। बिजनेस। लेकिन तान्या मेरे को बहुत पूछती है। चल चल। हाँ, संगवारी हो, तेकरे सेती मैं गया हूँ तान्या कारण, नहीं तो मैं नहीं आया। ऐसे भी वो प्रैक्टिकल नहीं लिखाए, जानते हो आप। बाकी बने रहो। बाकी संगवारी हो, मैं आ गे रहूँ क्लास में, और क्लास में देख सकते हो बच्चा मन ह, ए मन ह बीकॉम सेकंड सेमेस्टर के हरे, जेकर मन के एग्ज़ाम है आज जी प्रोग्रामिंग इन C++ computer के। तो आज आ हन हमन एग्ज़ाम ड्यूटी में। बाकी तो संगवारी हो, जैसे कि कॉलेज में ब्लॉग नहीं बना पाए, तो मैं थोड़ा बहुत बना के दिखाऊँ आप मन ला, ठीक है। और पानी हाल चाल दिखा दूँ। कतका पानी गिरा संगवारी हो, मोबाइल में पता नहीं चलत होही, लेकिन यदि बजत होही ना, तो आप मन ला पता चल जाही। इतना बजत है पीठ हा। नमा, कैसे लगत पानी गिरत का? अच्छा लगत? अपन घर ला छोड़ के संगवारी हो बाहर में बैठे रहता तो मिलता है। एकर अच्छा लगता है। देखो एकर में, हाँ, अपन बोरिया बिस्तर कॉपी वॉपी पकड़े यहीं बैठे हो, यहाँ देखो वीडियो बनात हे। बाकी बहुत ज्यादा गिरा संगवारी हो, पानी है पूरा छटकत हे बार बार पानी मन। देखो वहाँ से पता चलत हे ज्यादा है। आप मन डाहन गिरत कि नहीं, कमेंट में जरूर बताओ। बाकी देखा तो चुहत हे एकर मोर कपड़ा में ऊपर से चुहत हे। हो गए रे संगवारी हो, अभी पूरा गिल्ला हो गए, सब पार गिरे हे। ये दे मन डहन गिरिस हे। बाकी संगवारी बने रहो अपन ब्लॉग में। का करत हस पिया? का करत हस? पढ़े वाला। अरे दादा रे, यहाँ का संगवारी हो, देखा तो ओकर पेन के सियाही पूरा निकल गए हे। अउ वो नया पेन हरे गऊ। अउ मोर पास पेन नहीं है संगवारी हो, आज फिर एग्जाम ड्यूटी में गे रहा था, एक ठन पेन ला फेर गंवा गे मोर। हम ऐसा कहीं न कहीं जाथो पेन गंवात रथे, आजो गंवा गे। यार, एमे पूरा नोट्स लिखा है। बेचारी गवर्नमेंट एग्जाम के तैयारी करत त ओकर नोट्स लिखाएगा। ले ना वो। कहाँ हो गया? मैं एकरे साथ लेकर आ हूँ। पानी टपक के संगवारी हो, देखा तो यहाँ गिल्ला हो गई से। पानी का, लेकिन हमर अतका बड़ घर हे, लेकिन काहे ना हमन ला इही डहान बने लगा थे, लेकिन टपका टपका खबर ना। पढ़ेदार ढंग के पढ़ना है भैया, बारिश होय कहीं ही संगवारी हो हमर। अब मोर ना चाबी रिंग ह टूट गे, इसने आगे मस्त ले रहे हो, वो ह टूट गे हवे। देखो मस्त भगवान बुद्ध हरे का, कमल वमल दिखत भाई, कौन सा भगवान हरे, आप ही मन कमेंट पे बताओ। हैं? गरुड़ कहा संगवारी हो, एला ज्यादा पता है मोर छोटे। पता नहीं है रे, हिंदू के नाम नहीं। अरे जानत हो मैं हा गरुड़ ला। ओ, त कैसे नहीं बता पा? अरे त एकदम भगवान ला नहीं देखे, गरुड़ पेड़ ला देखे हूँ। संगवारी हो, आप मन देखे हो भगवान ला बताओ। मैं पहली बार खुदे देखा तो गरुड़ पेड़ ला देखे हूँ, मोर नानी घर बड़े थे। पहले ये सब नहीं है का? अबे, अउ संगवारी हो, देखो टेलर मन के काम भी, चाहे बरसात हो, पानी गिरे, कुछ भी हो, टेलरिंग काम रुकना नहीं चाहिए। जैसे मोर ब्लॉग नहीं रुके, वैसे माँ टेलरिंग काम नहीं रुके। नो। और संगवारी हो, हमन ट्रेंडिंग टॉप बनाने वाला हन, तो ब्लॉग ला जल्दी लाहूँ, जे दिन हमन बनाबो, ठीक? अभी नहीं बनाओ, पेपर वेपर के बाद बनाओ। अभी तो मोर पेपर स्टार्ट होही 8 तारीख से, तो अभी तो मैं बिल्कुल कुछ चीज़ में ध्यान नहीं दे पाऊँ, ब्लॉग वगैरह बहुत कम आही। बाकी संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, आगे दिखाते रहो एकदम। संगवारी हो, अब चुके हैं और अभी तक हमन खाना नहीं खाए। मम्मी, पापा, बिट्टू खा चुके हैं तीनों जन, और मैं नहीं खाऊँ। हमन ऊपर में बैठे में पढ़त हूँ मेन चीज, तेकर से नहीं खाऊँ, भूख भी नहीं लगत इस करके। और देखो, हम घर बने हैं चिचुटिया सब्जी, कौन कौन ला पसंद है कमेंट में बताओ। मम्मी फेवरेट सब्जी संगवारी। और मैं जात हूँ अभी खाना खाने, आ जाऊँ छत में खा के, मम्मी मन छत में ही ना, तो फ्रिज के पानी खत्म हो चुका है, जो मेरे लिए नहीं है फाइनली। और संगवारी, बॉटल के ढेर लगे हुए हैं यहाँ, देख रहे हो, इतना सारा बॉटल हमारे घर में। अरे, यहाँ दे संगवारी, फुल टापाटप भरे हे यहाँ। काबर एम बर्फ जम गे रहिस होही शायद, पी लूँ ना, मोर सर्दी वर्दी लग जाही, लेकिन फिर भी ठंडा पानी अच्छा लगथे संगवारी, गर्मी में का बताबो। अब मैं हा ब्लॉग ला बंद कर देथों, काबर कि ब्लॉग ला चलत रही ना, तो कहीं मोर पानी खाना सब झन गिर जही। तो आप मन बने रहो ब्लॉग में, छत में जाके दिखाथों, ठीक है? तो संगवारी, फाइनली छत में आ चुके हैं और छत में देखो, दाई हा छत में सुते हवे। जेकर घर छत रथे, तेकर घर बने रथे, काबर कि ठंडा ठंडा एक नंबर लगथे ना। ये देखो, पानी वानी गिरे हे तो पोंछ डरे हे पूरा माँ ह, बाकी ये लो बिछा हे चटाई भरे, इसने चटाई काका कौन कौन बनवा हो और कौन से जात के मन बनाथे, तेल कमेंट में बताओ, ठीक है। और ये मोबाइल चलाथे। और संगवारी हो, हमर घर के सामने, मतलब कि रील में जब बैकग्राउंड ला देखथो ना आप मन हा, ईटा वाले, तो यही बैकग्राउंड रहिथे, यहीं पास हमन रील वगैरह शूट करथन। त ना ओकरे घर संगवारी हो आज हे, उकर घर नहीं है, उकर बहिनी के घर में ना आज काहे को शादी, उकर घर शादी होवत हे, तो बारात वारात आने वाला है शायद तक, ऐसी लगत है, बट नहीं पता। ये ओकर बहिनी के घर हरे, जेकर घर शादी होत हे। तो यहाँ खाना वाना होवत होही एकर मन के। बाकी संगवारी हो, खाना खाए बर आ गे हूँ मैं। एदे बोतल, चटनी, आमा के अचार। तो संगवारी आज ये खाना नहीं खाए संगवारी हो, नहीं खाए रहा।